केतना ही साफ सुथरा सड़क बनल बा, कितना बढ़िया बनल बा गांव में हमनी के सड़क। जाना तर हाँ जहाँ दिन बनत रह सड़कवा न, हाँ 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 ओ दिन हमनियों के रही जा। हाँ ठेकेदार वाले पूछनी जे कि ये ठेकेदार साहब सड़क कहाँ तक जाई, ढलाई होई कि पिच होई? हाँ बोलन कि नहीं ढलाई हुई। हाँ तो हमने कहें जे कि इतना सुंदर बनई है कि सड़कवा से ए सड़क पर हमनी के बैठ जाओ, खाइयो लियो ना, खाइयो लियाओ, आ जरूरत पड़ी कबो तो एजा सुतियो जल जाई। हमनी के प्रधानमंत्री के यहाँ से स्वच्छता अभियान बा। हमनी के देश में लोग सड़क पे शौच करता, हमारे प्रधानमंत्री जवन बान अपन कार्यालय से लेके रोड से लेके हर जगह झाड़ू लगावेले, लेकिन यहाँ के आदमी जो बान सड़क के जो बा गंदा करके रखेलन। एकरा बारे में सरकार के यहाँ से स्वच्छता अभियान निकलल बा। बात तो सही है। एकरा बारे में कुछ हमनी के कुछ गांव के समाज के मदद करे के चाही, समझावे के चाही, बोले के चाही। ठीक कहत बुधन, हमनी के देश के जो प्रधानमंत्री अपना हाथ से झाड़ू लगावतान, हाँ तो हमनी के झाड़ू लगावे में का दिक्कत बा? ना दिक्कत बा ना बटे सरकार का। आई रोड जब साफ रही तो हमारा गांव साफ रही, जब गांव साफ रही तो हम साफ रहम। कोई आई है रोड से तो का कहिए ना कोई कि गांव कितना अच्छा बरे कि रोड साफ बा, तो भैया गांव साफ हुई। एक गांव से गंदगी निकाले खातिर हमनी के पंचायत में ब्लॉक से एगो आइल बा हाँ आ उ मिल गिल बा अपने पंचायत में। हाँ आ तू देखियो उ आदमी काल से भीसी लेके हाँ आ दोनों देने बैठत जेतना ना रोड के किनारे उ बंद करा दी। तो हम साफ सुथरा बात कहत हई, अगर आइल हुई हाँ तो हमनी के जौन बा इस स्वच्छता अभियान सफाई अभियान में लाग भीड़ के हमनी के देश के गांव के समाज के साफ सुथरा कइल जाओ। जैसे ऑस्ट्रेलिया बा, रूस बा, जापान बा, वहाँ सुनी ना कि रोड पे इतना साफ सुथरा रहेला कि कहीं आदमी सूत सकेला, बैठ सकेला, खा भी सकेला, इतना देखे में सुंदर लागेला। ठीक कहता बुधन भाई रे, रोड के किनारे अगर जे हगत भेटा जाई तो 500 रुपया जुर्माना लागी, और नहीं तो पंचायत भवन तो बंदी गृह में डाल दिया। जो सरकार के आदेश भइल बा। एने कोनो हगत नहीं सन ना हो, झड़ियों में हगल सन। अरे बुढ़ावा भेटाई हो, धर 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 भागत अरे भैया अगत मुँह तो तबाह कैले बा, दोनों टाइम आ जाता अगलो मुँह तो परेशान कैले बा। तोहरा नहीं मालूम कि सरकार के तरफ से ई अभियान चलल बा, सुरक्षा अरे तो अभियान। का करी, ज्यादा जोर से मैदान को लागल हो तो घर में पैखाना बना लो, तो पहले पैसा दी सरकार तबे लोकाल बनाओ ओकरा बाद में पैसा दी। रोड का दिशा मत फिरे, अबे बनाई पैसा रही तबे बंद हो जाई बस 7 दिन खातिर बंदी गृह में। हाँ जल्दी भागो। तो हम भाग गए तनखी सी खातिर पकड़ाई ले भाग गई है, लेकिन अब कौनो जना लौट जाइए ना तो मार के हम पिछास हम फाड़ दे। अरे एगो हो हगता, अरे धर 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 धर, अरे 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 ऐसा पेड़ पर चढ़ रे, हेला पेड़ पर चढ़ रे, हेला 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 हम तारा गाड़ी में तारा हेला हेला आज तू ये रोड पर किनारे हगत अड़े, तू जाना तेरे बिना हम तुरंत हम बंद करा दे। कहा ना उतर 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 जल्दी उतर, जल्दी उतर, हम कहे रोड के किनारे बनवाले ना होगा, अब ना होगा शौचालय जल्दी शौचालय घर में हम बनवाले ना होगा, ना होगा ना ना जल्दी उतरो, पहले नीचे उतरो, पहले जल्दी पहले नीचे उतर, जल्दी नीचे उतर, जल्दी उतर, ना तो हम मार गम चुनौती हम छोड़ा दे हम जल्दी। अरे जल्दी जल्दी अब ना हग दे, आए काम भर के जल्दी उठ बैठ कर। रुक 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 रुक
तू ये बताओ कि तोरा मालूम बना कि स्वच्छता अभियान चलता। तो पैसा नहीं मिले तो शौचालय कैसे अरे बनवाई हम? पैसा हम मार के हम उठा हम फाड़ दे हम। रुक बाबू रुक। तू काल से रोड के किनारे बैठब ना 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 हैं? ना 5 बार उठ बैठ कर। उठ बैठ करो जल्दी। 3 4 और एक बार 5 5 हाँ तुम्हारी ड्यूटी मिलल बा ना। हाँ हमारी ड्यूटी मिलल बा। के सही पालन कर रहल बड़ा। अगर ऐसे तू 1 महीना कर देबा ना हाँ तो ये रोड साफ सुथरा दिखाई दी। एकदम रोड साफ सुथरे रही। किनारे दिशा ना फिर ना हम वही खातिर हमारी नहीं भाई। हाँ। अब हम जाए ना। आज के बाद आज के बाद हम ना करो। ना भाग जाए। जल्दी भाई हम पिठा से मार के हम फाड़ दे हम। A few moments later. चल कहने के है रुपाइए गले है डुबाइए गले है शौचालय हल नहीं तो रोडे पर न बैठल जाओ। अब कहनी देखनी एक सुबह एगो गाँव में के हॉर्न सीटी बजावते आवता रे। हमने कम होगे पर रोक न लगावत नतिया। तो चल देखल जाओ तू हेने बढ़ जाओ हम हेने बढ़ जतनी ठीक ना। ठीक आज तो देखल जाई। उन्हीं के ओकरा से डराय के नहीं थे जान गेली। अच्छा जी। ओकर घर में मौगी ओकर माया बहन खैसन कहाँ जात हो बैसन घरे का शौचालय का बना देलस। हाँ तो बताओ दूगो तो पकड़ैला हसन। दूगो पकड़ैला हसन तो बुढ़ावा तो भाग गई ह। लेकिन एगो पकड़ाइल ह। एगो पकड़ाइल ह तो ओकरा के तो उठ बैठ करैनी ह आ ओकरो के भगैनी ह मार के। लेकिन एने देख ली कि कोनो बैठल बड़ा सन ना ए दीदी जा बुझा दे न अरे गलवा जा गई। हई देख आवे दे महिला लोग के ना बताओ हई तनिको लाज शरम बा। देख महिला लोग के लाज शरम बा कि हम रोड पर हम का करतनी। का हगत जी ना शौचालय बनल बा। शौचालय तो शौचालय घरे बनवाओ पैसा नहीं खे मिलल सरकार कोई बनो। तू हम हवा तो तू हमारा घर देखे बता रे का रे। गाँव देखे गाँव देखे हम उधर जाई रोड सफाई रखे के भाई रोड। तो ठीक बा सफाई रखे के कने हेने रुपाइए गले हेने डुबाइए बोले तो हगत जी का घर में लाइट मिलल बा घर में लाइट बनवाओ पैसा नहीं मिलल बनवाओ जा। और तो बनवाइबो तो पैसा सरकार दी। तो हमारा लगे पैसा नहीं है तो तोर गाड़ी में नतिया के बेटा दम हो तो बनवा दे पैसा ना। सुनी जा ई जोन बान न इनकर ब्लॉक से पंचायत में आइल बा। ई सफाई योजना के तहत इस सड़क के सुरक्षा करे के बा सफाई करे के बा। भैया हमार ड्यूटी मिलल बा। अगर ड्यूटी मिलल बा त ठीक कहतन कि रउआ साहब अपना घरे शौचालय बना ली जा। राबा पहले पैसा दी भाई तो बनाई हमारा रुपया नहीं छे। तो घर में पहले लैट्रिन बनाओ और ओकरा बाद में तार फोटो खिंचाई आ तब सरकार के वहाँ जाई आ तब वजह से बिल पास होके आई। पैसा रही तबे न बनाई। तब घर रोड साफ सुथरा रखे के बाद जेने मन तेने नहीं थे हक देवे के। सुने हमार बात सुनी कि अपन ड्यूटी के पालन करतन ठीक ना। बुरा मत मानी रहुआ और रहुआ बुरा नहीं माने के। अच्छा ठीक बा हम मानत पालन करतन कहनी के हेने रुपा गेल हेने डुबा गेल तक जाजी कहां बताई। बाप आरो पागिल अभी नइखे न पैसा नइखे बनावे के तो अपन आड़ अलोता में देख के अपन कहीं बैठ कहीं किनारे में बैठे के चाहिए। खुलियाम सड़क पर बैठम जा तो ई कितना शर्म के बात बा। में मर मैदान होकिन जा काहे के रोड पे आके रोड के गंदा करत जा। तो ठीक बा हमरे का नाम थे पैसा नहीं खे मिलल शौचालय गाड़ी में दम बा तो हमनी के बनवा दिया रे। के बनाई घरे अपना बनाओ सरकार खुद पैसा दी बनवा के फोटो खिंचवाओ। पैसा देबो तभी न बन जाएगा। सुनी रउआ सुनी महिला ही रउआ। अच्छा जी। ई बनवाई रउआ सरकार पहले पैसा ना दी पहले रउआ बनवाई ओकरा बाद में पैसा पाई आ ई आपन इज्जत अबरू के घर में बचाई बाहर से। सब इज्जत इतना मत उछाली जा। रोड पे आदमी आवतान जातान
बोली इनकर कहे के मतलब बा ना हाँ कि जवन खुलियाम रउआ से सड़क के किनारे बैठत जा हम्म, तो कोई सड़क पर आवत जाता हाँ, तो रउआ सब के ला शरम बा ना। एकदम बा। एह इज्जतिया के बचावे खातिर अपना घर में शौचालय बना ली जा, हाँ सड़क पर मत उतरी जा, रउआ सब के इज्जत सुरक्षा रही, रउआ घर के परिवार के भी इज्जत सुरक्षा रही। एकदम रही इनकर कहे के मतलब इहे बउए। ये बात बा। ठीक बा रउरे सब ठीक ठीक बा, कहते रउरे हैं बात जा रही। जाते हैं जा शौचालय बनावा जी। अब आज के बाद शौचालय एथी रोड पर ना हो जी। रोड पर ना बैठल जाई। हाँ, बहुत बढ़िया। रउआ सब के ठीक। जिम्मेदारी बहुत अच्छा बहुत बा। अच्छा बा। हाँ बनाई हाँ, घरे जाके एकदम घर जाके बनाई। हाँ, दूसरे को कहे के बा हाँ, कि रोड पे एकदम साफ सुथरा रखे के बा। कभी आई तो कहीं रोड पर न बैठ जाए उठ जाए हम खाना खा ले शौचालय बना ले, बाकी पैसा आवे के चाहिए। मिल जाई। एकदम मिल जाई जाई। ठीक बा। एकदम मिली एक बार आगे जाते हैं जा। झंझट करे वाला ना एकदम मिली कोई झंझट। A few moments later. चल जाओ। आज कौनो पकड़ैला हसन? अरे पकड़ैले हसन भाग न गइले हसन बुढ़न भैया। हाँ लो अब हमार ड्यूटी खत्म हो गई। हाँ। अब लो है ड्यूटी तू अपन है संभाल। अरे हम- एगो हई कौन बैठल? है कौन है जो बैठे बरे ए धर धर अरे धर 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 अरे ए है धर आ से ए तोरा बुझात नहीं के तो स्वच्छता अभियान चलता आ रोड पे बैठ के